अच्छा नहीं लगत हे, मोला कुछ ममहात नहीं चंदू के, मतलब कुछ खास मया दुलार मिल पाही। निराश हो गया पिक्चर ला देख के। बहुत ज्यादा कुछ खास नहीं है। पहला सस्पेंस थ्रिलर, मैं तो सस्पेंस थ्रिलर नहीं मानों, पहला तो खैर है भी नहीं। चीज लगिस छत्तीसगढ़ी है कि ओकर भाषा छत्तीसगढ़ी है, और बाकी से आप ला कहीं समझ नहीं आए कि कुछ छत्तीसगढ़ी है। कमेंट करइया मन खुद पिक्चर देखे ल नहीं आए, लिख देथे भले, तो ओकर बर भी थोड़ा कुछ अलग। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो आज जोन है एकदम बिल्कुल सस्पेंस पिक्चर, जोन छत्तीसगढ़ के पहली सस्पेंस पिक्चर कहात रहिस भैया, रिलीज होगे खारून पार। अब की पार खारून पार करके नारा भी दे हे और बिल्कुल क्रांति के कहर जैसन आप मन ट्रेलर में देखे हो, वही कुछ देखे बर मिली। लेकिन ओखर अलावा अउ का कुछ देखे बर मिली, काबर पहला पार्ट जो रहे बिल्कुल थोड़ा से लगत रहिस कि उतना ज़्यादा मज़ेदार नहीं है, लेकिन सेकंड पार्ट जो है इंटरवल के बाद जोन कहानी शुरू होथे बिल्कुल लाजवाब है। का कहना चाहू ताहिर भैया आप मन पिक्चर ला लेके? मैं तो बहुत उम्मीद से गे रहे हूँ चंदू भाई पिक्चर ला देखे बर। और अब की बार खारून पार बोला जरूर है, लेकिन मोला बहुत ज़्यादा ओकर से उम्मीद या कहना चाहिए मैं निराश हो गया हूँ पिक्चर ला देख के। बहुत ज़्यादा कुछ खास नहीं है, भले पिक्चर 2 घंटा के, लेकिन आप ला शुरुआती तौर पे कनेक्ट नहीं कर पाए। असल में का ये रियलिस्टिक टाइप के फिल्म है। रियलिस्टिक मतलब आप देखो अगर चाहे ओकर बोलचाल हो, बैकग्राउंड हो, थोड़ा ऐसे लगथे कि आजकल जो सिनेमा, जो ताम झाम जो सिनेमा में रहथे ना, ओकर से दूर है पिक्चर ह। और एमे कई कहानी चलत हे। एमे पिता पुत्र के अंतर्द्वंद्व भी दिखाए गए हैं। एक लड़की जो एक फैशन के, मेकअप के इंडस्ट्री में नाम कमाना चाहत हे, ओकर भी अंतर्द्वंद्व है। ऐसे कर करके दो तीन, राया और क्रांति। विशाल। हाँ, विशाल। क्रांति, हाँ। राया और विशाल, क्रांति और राया, तो सब के अलग-अलग एमे पार्ट है और सब ला फिर वो मिला के वो ताना बाना जो बुने है मन हा। लेकिन जो सस्पेंस के नाम से जैसे आप बोलत रहे हो कि भाई ये पहला सस्पेंस थ्रिलर है, मैं तो सस्पेंस थ्रिलर नहीं मानों, पहला तो खैर है भी नहीं। और थ्रिलर में ये होथे कि अब आगे क्या होने वाला है, आपको लगना चाहिए कि 15-20 मिनट के बाद अब आगे क्या, आगे क्या। तो एमे ऐसे कुछ लगे नहीं कि आगे का होने वाला है। और सस्पेंस जब खुलथे तो अरे यार, तो कुछ खास मज़ेदार सस्पेंस नहीं है इसे टाइप के। और भाई म्यूजिकल पिक्चर तो है नहीं, तो एमे गाना वाना की उम्मीद भी करना, उम्मीद करना भी उतना बेमानी है कि भाई उम्मीद नहीं, काबर बिल्कुल। सस्पेंस थ्रिलर है तो सस्पेंस थ्रिलर के नाम से बना तो दिस एमन पिक्चर ला। लेकिन अब छत्तीसगढ़ के जनता ही बिल्कुल एला कतना कुछ मया दुलार देथे। मोला नहीं लगत हे, मोला कुछ ममहात नहीं चंदू के, मतलब कुछ खास मया दुलार मिल पाही। ओपनिंग तो खैर ठीक रहिस, लेकिन ओपनिंग तो जो बिल्कुल। प्रीमियर में तो ओपनिंग रहिबेच करथे, भीड़ आबेच करथे। हाँ। वो हिसाब से, हालांकि भाई हमन ला कहीं न कहीं फिल्म अपन इंडस्ट्री सपोर्ट करना चाहिए, लेकिन एकर मतलब ये नहीं कि हम भाई हर चीज ला ये सोना है, हीरा है बोल दें। प्रयास के तारीफ करना चाहिए। दरअसल पिक्चर में हमन ला सिर्फ एक ही चीज लगिस छत्तीसगढ़ी है कि ओकर भाषा छत्तीसगढ़ी है, और बाकी से आप ला कहीं समझ नहीं आए कि कुछ छत्तीसगढ़ी है। दरअसल का होथे कि छत्तीसगढ़ी पिक्चर एकर सेती लोग देखना चाहत हे कि जो छत्तीसगढ़ी में दिखाए जाथे वो कहीं नहीं दिखाए जाए। और यदि आप बाकी चीज दिखाओ जो सब जगह सर्वत्र उपलब्ध है और सिर्फ लैंग्वेज छत्तीसगढ़ी कर दो तो बहुत बड़े कमाल नहीं हो। काबर हम पब्लिक हा इतना सस्पेंस देख चुके हैं भाई। अभी तो वेद प्रकाश या सुरेंद्र मोहन पाठक के दौर में मैं नहीं जाना चाहूँ, जब उपन्यास के दौर रहिस हे, है ना। अभी हम फिल्म के दौर में आ गए हैं तो साउथ के एक से एक पिक्चर आप ला फ्री में मोबाइल में मिल जाथे। तो सस्पेंस इतना देख डरेन कि ये सब चीज़ देखे के बाद लगथे कुछ खास नहीं करके। एमे एक ही चीज़ है, ये क्रांति दीक्षित, हालांकि मैं सब किरदार के तारीफ करूँ मैं। बिल्कुल भाई, किरदार के ही बात कर लेथन। अब जो नहीं स्टोरी के हमन बात करें, जो स्लो मोशन स्क्रीन प्ले जो है बहुत स्लो लगिस हे, मैं वही पहली बात महूँ स्लो नहीं है असल में, डार्क लगथे, मतलब थोड़ा सा देखो का होथे, ओमन अपन पॉइंट ऑफ व्यू से कोई चीज़ दिखाते हैं, मतलब यार ये हम क्यों देखें, हम उसका टेंशन क्यों, हम तो एंटरटेनमेंट के लिए यहाँ पे आए हुए हैं, हमको तो कुछ अलग ही चाहिए, हमको तो करंट चाहिए, सोच के हम मान लो गे हन। अब ओमन हा वहाँ के इमोशन, अब वो चीज़ ला दिखाना चाहत हे जो ओमन के हिसाब से बढ़िया लगे, ओमन लगत हे कि पब्लिक ला अच्छा लगे। पब्लिक ला। तो जरूरी नहीं रहा है कि जो खुद ला अच्छा लगे वो पब्लिक अच्छा लगे। कई बार अच्छा चीज़ भी पब्लिक किनारा भी कर देथे, ऐसे भी हमन देखे हन। बिल्कुल भैया, यहाँ किरदार के बात कर लेबो, क्रांति दीक्षित के जोन एकदम हाँ, पहले हमन ऐसी क्रांति दीक्षित की तो बात करबेच करबो भाई, वो सर्वे सर्वा पिक्चर में है। हाँ। लेकिन बाकी किरदार के भी अपन बात करबो तो भाई बहुत अच्छा एकर मन के रोल है, बहुत बढ़िया निभाए हे मन हा। चाहे एल्शा घोष हो, चाहे राया डिंगोरिया हो, एवरग्रीन विशाल हो, बिल्कुल। और जो भी, और जितना भी किरदार है एमे, कोई बड़े नाम छूटत तो नहीं चंदू, बता। नहीं, नहीं, बाकी सब तो वही है, जो पांच किरदार जो है, यही है। और सब कुछ है। फिर अपन आथन क्रांति दीक्षित में, तो क्रांति दीक्षित ला ही केंद्र बिंदु है पिक्चर में। ओकर एक्टिंग बहुत शानदार है, मोला लगथे सबके सब ओकर एक्टिंग के तारीफ करही। और जितना भी अवार्ड होही तो मोला लगथे कि बिल्कुल वही हिसाब से ओकर किरदार और रोल है, वो अवार्ड के भी हकदार है क्रांति दीक्षित ह। यहाँ एक बात कर लेबो भैया, इनसाइट में जो मतलब ये बार जो जितना एक युवा टीम जो है, सुनने में यही आया है कि 60-70 के टीम है और बोलते कि मतलब 3-3 महीना ले सैलरी नहीं मिले, ये ऐसन कुछ करके भी आज मतलब ये जानकारी चले है। नहीं, सैलरी नहीं मिले, मोला ऐसे नहीं लगे कि कहीं कहाँ से आप सुने हो। हाँ। असल में का ये जेन जेड टीम है पूरा। टीम। 28 साल के, हाँ, आसपास के एकर मन के उम्र है। एक आध झन कोई भले 30 के या कोई बड़े होही, 95% जो टीम के जो है जेन जेड है। तो ये जो यूनिट है, एकर मन सैलरी मिले वाला मोला नहीं लगे कि सैलरी नहीं मिले होही। काबर पिक्चर बिक भी गए है। काबर को प्रोड्यूसर में आप मन नीरा वर्मा के नाम देखे हो, तो कोई फोकट में नाम नहीं छपे। बिल्कुल। कतना में बिके हम नहीं जानन पिक्चर ला, लेकिन पिक्चर कम बजट में बने है। काबर एकर होम प्रोडक्शन में पहले बता रहे हैं आप ला, हर चीज एकर मन खुद है, कैमरा से लेकर एडिटिंग से सारा काम, पोस्ट से प्री से सब काम अपन मन करे है मन। बिल्कुल। कम में बन गए, बहुत ज़्यादा बजट नहीं है और पिक्चर ला मन बेच भी रहे तो बहुत ज़्यादा नुकसान वाला मामला नहीं है। और अभी नुकसान नफा के बात एकर सेती भी नहीं कर सकन कि भाई अभी तो पिक्चर रिलीज आजे होए तो भाई ये तो हमारे पॉइंट ऑफ व्यू पिक्चर का है, पब्लिक ला का अच्छा लगथे वो तो वही बताही ना। दूसरा मोला ऐसे लगथे कि मन हाँ ओटीटी के हिसाब से भी कुछ मन करे होही। हाँ। हो सकथे ओटीटी में बिक जाए पिक्चर। हाँ। बिल्कुल। तो ऐसे है चंदू और बस। अब यहाँ एल्सा के भी बात कर लेबो भैया, काबर एल्सा जोन है लगातार जोन है प्रमोशन में भी नजर आइस हे, बाकी फिलहाल जोन पिछला ओकर जो दो तीन पिक्चर रहिस हे, मतलब ओमे कुछ नजर ही नहीं आइस हे, लेकिन ये पिक्चर के लिए बिल्कुल दमखम लगा के वो मैदान में प्रचार करिस हे। एकर बारे में आप मन बिल्कुल कैसे तो असल में का है, कंट्रोवर्सी हो रही थी बीच में कि सतीश जी के पिक्चर में वो कुछ आनाकानी करे रहिस हे डबिंग में, वो शायद अपन कोई काम में, अपन कोई प्रोजेक्ट में एल्सा रहिस हे और एला डबिंग कराना रहिस हे। तो वो में कुछ ऊंचा नीचा हो रही थी। सतीश जी हा, यहाँ तक मोला सुनाई में आए कि वो जब वो डबिंग में आइस तन शायद ओकर से मिले भी नहीं रहिस वो। यहाँ तक हम बात, इतना नाराज हो गई सतीश जी, इतना नाराज हो गई ओकर से। बिल्कुल। दूसरा बात ये सुनाई में आथे भाई, हम तो सुनाई सुनाई बातें बोल सकते हैं, हमारे पास कोई रिकॉर्ड वीडियो तो रहा ही नहीं, है ना। जब राजा रानी पिक्चर आइस हे तो बताया जाथे कि सुंदरानी जी हा जब साइन हुई पिक्चर हा, वो समय जो सुंदरानी जी प्रोडक्शन पैसा कम देथे ना, ये मन पैसा कम देथे, उतना बहुत ज़्यादा पैसा नहीं देथे। सतीश जी भी हा बहुत ज़्यादा पैसा नहीं दे, लेकिन इधर ही वो थ्री में सब ला पूछ पूछ के पैसा दिस कथे, भाई तुमको कितना चाहिए, ऐसे बोलते। तो सुंदरानी प्रोडक्शन में बहुत ज़्यादा पैसा कोई मिले नहीं, तो भाई वो मन हीरोइन भी चूज करे होही तो बोले होही भाई इतना पैसा, तो वो मन शायद बोले होही कि भाई हम कर तो लेंगे, लेकिन जब हम प्रमोशन में आएंगे उसको हम अलग से काउंट करेंगे, तो हम बोल दे होही ठीक है देखा जाए करके। लेकिन जब आइस और मन फोन लगाइस तो बोलिस भाई कि हमारी आपकी बात हुई है कि इसमें अपने को आप अलग से दोगे आने जाने का और जो बाकी चीज़ें हैं, तो मन मना कर दिस, ठीक है भाई हम नहीं देंगे, मत आओ। तो एकर सेती 3 बजे के शो में आप ला अचानक एल्सा घोष दिखे रहिस हे। अब बहुत हड़बड़ी में चल बहुत हड़बड़ी में चले गई, हम वीडियो भी का है, एल्सा घोष बहुत अच्छा हीरोइन है, बहुत बढ़िया एक्टिंग रहथे, बहुत सुंदर है पब्लिक के हिसाब से, लेकिन कहीं न कहीं कुछ न कुछ ऐसे कंट्रोवर्सी कुछ तीन पाँच हो जाथे। और ये फिल्म में जैसे मैं बोला था 8 लाख रुपया दिए जाए के चर्चा है बोले हूँ ना मैं, not confirm, मतलब कोई दिखाया नहीं एग्रीमेंट के बोला कितना पैसा मिले, बस चर्चा है। तो जब बात ये कि अच्छा खासा यदि कोई अभिनेता या अभिनेत्री पैसा मिली तो भाई वो अपन काम ला शिद्दत से करबेच करही ना। तो ऐसे मोला लगथे कि भाई ठीक ठाक अमाउंट है मतलब मिलिस हे। और दूसरा का है, पिक्चर भी ओकर पास नहीं है अभी। हाँ। एक तो ओकर फिल्म नितिन दुबे के साथ कोई पिक्चर साइन हो है, जेमे 40 प्लस नितिन दुबे हीरो है। और एक ओकर खुद के ओ तेरी बने है पिक्चर हा, जो ये दिसंबर में आने वाला, दो ही फिल्म की चर्चा है, तो ओकर पास इंडस्ट्री के मन ओला एक हिसाब से किनारे लगा दे हैं। तो यहाँ होथे ऐसी असल में, तो इंडस्ट्री के हिसाब से कोई काम नहीं जमे कोई ला, तो किनारे लगाए जाथे। बिल्कुल। एकर से पहले भी एक दो हीरोइन है, जान आप जानत हो, जेकर सबो झन दरवाजा बंद कर दे हैं। वो भी हीरोइन बहुत सुंदर, बहुत अच्छा काम करथे, बहुत अच्छा एक्टिंग है। एक दो काम वैसे लापरवाही करिस वो हीरोइन है कि ओला बाहर के किनारे कर दिस। तो कहीं कहीं एल्सा घोष संग ऐसी होए, लेकिन मैं नहीं चाहूँ भाई कि एल्सा घोष हमारे छत्तीसगढ़ी में रच बस गए हैं, बहुत अच्छा ओकर काम है। काम है। और आगे भी मैं चाहता हूँ कि ओला अच्छा काम यहाँ पे मिले। ऐसे ओला छोटे छोटे बात में कोई भी अभिनेत्री ला टारगेट नहीं करना चाहिए, बाहर नहीं करना चाहिए। अच्छा हीरोइन है और बहुत अच्छा काम करथे एल्सा घोष। बिल्कुल, जतना भी खारून पार के हे किरदार, ओखर मन के गोठ बात करें, संगे संग स्टोरी में का कुछ हे खारून पार के, का कुछ नवा आप मन ला देखे मिली, और जोन एक कमी हे ओला भी उजागर करें। तो अभी बर अतनेच। पिक्चर लेके आप मन के का कुछ कहना, कमेंट में जरूर बताओ। अगर आप मन देख ले हो तो बिल्कुल आप मन जाहू तो निराश तो नहीं हो। छत्तीसगढ़ी लैंग्वेज और जोन कहानी हे, बिल्कुल थोड़ा सा आप मन ला नया चीज मिली। कुछ नया चीज हमेशा जब बोलता हूँ कि आप मन जब भी बात करते हो मया दुलार वाला, मैं अक्सर कमेंट आथे, मोला पता है जो कमेंट करइया हो मन खुद पिक्चर देखे ल नहीं आए, लिख देथे भले। तो ओकर मन बर भी थोड़ा कुछ अलग जॉनर के चीज़ हे भाई। जैसे हम दंतेला म बोले ना कि दंतेला म कुछ डिफरेंट करिस हे, भले पिक्चर नहीं चल पाते उतना, वो अलग बात है। यहू पिक्चर में कुछ अलग किए गए। बिल्कुल अलग करे गए, तो आप मन जाहू तो निराश नहीं हो। तो अभी बर अतनेच। हमन के गोठ बात आप मन ला कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। का हमन ला साल भर इसने देखे ल पड़ी का? मोला तो उम्मीद लगत नहीं है साल के अंत तक कोई अच्छा पिक्चर आ पाही। हाँ बिल्कुल, अभी मतलब मोर छइयां भुइयां के बाद बोल सकथन भैया कि और ये दारी मोला लगत नहीं सतीश जैन फिर पिक्चर बना पाही नहीं बनाही, मोला डाउट होत हे अभी से, काबर वो कहानी किस्सा ला अभी तक कहानी किस्सा जोन हे लिखे विखे नहीं है, हर जगह उपलब्ध भी हो जाथे, काम धाम ओकर चलत हे, भगवान जाने वो लिखत हे धुन लिखत हे। तो बनाही बोलो माँ बाप पार्ट 2 के भी कहानी वही कहा, तो ओकरे तो बात करत हूँ, पिक्चर ला कब बनाही, बनाही धुन बनाही, का है ना कि भाई अभी ये चला सितंबर, है ना, अभी आधा सितंबर निकल गे चंदू, हाँ। ठीक है, ये अक्टूबर आने वाला, दिवाली आने वाला समझ, और नवंबर दिसंबर में बहुत सारा पिक्चर के शूटिंग घलो, बहुत सारा पिक्चर तो कब वो करही, का करही, कोई आर्टिस्ट ला बोले नहीं है कि ते तैयार रहे, सब ला छूट दे दे कि भाई तुमको जो करना करो, फिलहाल मैं भी कुछ बताऊंगा नहीं। तो ऐसे लगत हे वो अगर 2026 में पिक्चर आही नहीं आई, डाउट है, संशय। डाउट है बिल्कुल। 2026 में अब का कुछ होने वाला है वो तो फिलहाल समय बताही। फिलहाल हमन के गोठ बात आप मन ला कइसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अभी बर अतनेच, मिलथन अउ नवा वीडियो के साथ। जय जोहार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।